बखरी के तुमा नार बरोबर मन झुमरे, डोंगरी के पाके चार ले जालन देबे। बहती हे गंगा धार तैं नहाही लेबे, सगरी के सुघर पार तैं फिराई लेबे। तैं नहाई लेबे संगी मोर, बहती हे गंगा धार तैं नहाई लेबे। तैं थिराई लेबे संगी मोर, बहती हे गंगा धार तैं नहाई लेबे। नमस्कार, जय जोहार, मैं हूं नरेश कुमार। अउ आप सबके स्वागत हे हमर यूट्यूब चैनल धुन जरा सुन मा, जहां मिलथे आप ला एक से बढ़ के गीत, भजन के हारमोनियम, पियानो ट्यूटोरियल। तो संगी हो, आज आप मन के बीच में लेके आए हंव रेडियो अउ आकाशवाणी जमाना के बहुत ही सुप्रसिद्ध छत्तीसगढ़ी धरोहर गीत, बखरी के तुमा नार बरोबर मन झुमरे। ये छत्तीसगढ़ी गीत के तर्ज मा बहुत ही सुंदर भजन, बहती हे गंगा धार तैं नहाई लेबे। ये भजन प्रेमपुरी गोस्वामी जी अउ चंपा निषाद जी द्वारा गाए गए भजन हे, काफी लोकप्रिय भजन हे। तो ये भजन के आप सबके बीच मा दूसरा काला से ट्यूटोरियल वीडियो। तो सबले पहिली देखबो एमा कौन कौन से स्वर हे। सा, ग, म, शुद्ध म, तीव्र म, प, ध, नी, सा, रे अउ ऊपर तार सप्तक के ग। नीचे की स्वर की बात करिन तो नी अउ ध। आवा शुरुआत करथन। गीत ऐसे हे कि एमा आप दोनों गीत के तैयारी कर सकथव, भजन की भी तैयारी कर सकथव, ओरिजिनल गीत ला भी तैयारी कर सकथव, गा सकथव। बहती हे गंगा धार तैं नहाही लेबे। सा में आना हे। अउ बीच में अगर आप ओरिजिनल गीत ला गाना चाहत हो तो, बखरी के तुमा नार बरोबर मन झुमरे, बहती हे गंगा धार तैं नहाई लेबे, सगरी के सुघर पार तैं थिराई लेबे। सा, कोमल ग, फिर म, फिर नी, फिर ध में आना हे। बहती हे गंगा धार तैं नहाई लेबे। सा में। फिर सगरी के सुघर पार तैं थिराई लेबे। ये फिर अब एकर चढ़ लाइन आ जाथे, वो प से अउ कोमल ध। तैं नहाई लेबे संगी मोर, बहती हे गंगा धार तैं नहाई लेबे। एमे के लाइन ला थोड़ा से फास्ट गाना रहिथे। तैं नहाई लेबे, यहाँ आके थोड़ा से कम हो जाथे। तैं नहाई लेबे संगी मोर, बहती हे गंगा धार तैं नहाई लेबे। तैं थिराई लेबे भैया मोर, सगरी के सुघर पार तैं थिराई लेबे। ये होइस मुखड़ा। अब मुखड़ा के बाद जो है बीच में म्यूजिक बजथे, वो म्यूजिक ले लेते हैं। तो म्यूजिक की शुरुआत जो है अपन प से। अपन प से। ये फिर दोबारा लेना है यहाँ से प से। ये सा में रुकना है, फिर सा से लेना है। ये आलाप के रूप में भी गाए गए हैं। हो, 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 हो। फिर ये म्यूजिक होइस। अब म्यूजिक के बाद जो है पहला अंतरा आथे, ओला देखथन। चार घठौंदा बंधे हे पचरी, चार घठौंदा बंधे हे पचरी, हरि कथा गंगा जल तैं झिन बन जा मछेरी, तैं नहा लेबे। चार घठौंदा बंधे हे पचरी, हरि कथा गंगा जल कस, झिन बन जा मछेरी, तैं नहा लेबे। चार घठौंदा बंधे हे पचरी, हरि कथा गंगा जल कस, झिन बन जा मछेरी, तैं नहा लेबे। तैं नहाई लेबे भैया मोर, बहती हे गंगा धार, तैं नहाई लेबे। बहती हे गंगा धार, तैं तिराई लेबे। सगरी के सुघर पार, तैं तिराई लेबे। ये पहला अंतरा, पहला अंतरा के बाद बीच में जो अपन म्यूजिक बजे, वो म्यूजिक ला बजाना है। ओखर बाद एखर दूसरा, तीसरा अंतरा, सबो अंतरा ला पहला अंतरा के सेम नोट्स म आप बहुत ही आसानी से गा सकथव, बजा सकथव और बहुत बढ़िया तरीका से प्रस्तुति दे सकथव। धन्यवाद।